से आई बारी। पंडित जी ले ले बड़े दूध भरे लोटा रौरा बताई बाबा देरी काहे होता। पंडित जी ले ले बड़े दूध भरे लोटा रौरे बताई देवता देरी काहे होता। केहू बउआ से बाटे केहू सहरी कबर दिखाड़ा बाड़ी ओढ़ के चदरिया बदरिया से आई बहरी। दू दिन से भूखल पियासल पूरा देश जी खाना के सारी सुबह अखिलेश जी। दू दिन से भूखल पियासल पूरा देश जी खाना के सारी सुबह अखिलेश जी। देखाई लाली घाटा बीच ठहरी तती वही खड़ा बड़ी ओढ़ के चदरिया बदरिया से आई